राउर सब मन के जोहार, राउर सब मन के मैं स्वागतम जनाती हमनी कर जोहार present official YouTube channel में। तो यही सीरीजटा बेसिकली हमनी बना ही जेठू एक्चुअली मोर संगी मूवी में जे कॉमेडियन रोल मन कर रहा है या तो गुंडा मन मन रहा है, सबे रहा है, तो उमन कर डायलॉग मन के थोड़ा थोड़ा हमनी सुन लेबई। तो फर्स्ट मैं स्टार्ट करना डियर दाठिन से। कॉमेडी वीडियो कैसन कैसन लिख रहे और कैसन कैसन रहे सके तो मैं नहीं जान रहो। जखन लिरिक्स मोके स्क्रिप्ट के देलाक सारा तोर दुई ठो मुख है ना का, यही शॉर्टटा मिस्टेक हो रहे, मैं का बोल पाए रहा मन के मैं बताके जात है साला तोर दुई ठो जुतरा है ना का, ऐसे मिस्टेक हो जा रहे। एक्चुअली साला तोर दुई ठो मुख है ना का, अब एखने कहले नहीं पारबो, अरे एखने कहले पारबो, ऐसे मिस्टेक हो रहे मोर शूटिंग टाइम। ओकर पीछे और भी ढेर डायलॉग आहे। देख ई छुड़ी मोर है के, लेकिन अबे थारकी लेकिन उकिन नहीं ना, लेकिन वो तो मोर गर्लफ्रेंड है के, ऐसे ऐसे छोटे छोटे डायलॉग है के राउर मन देख पा। और आज हमने के प्रेमजीत एक्चुअली इंटरव्यू में पूछा थे, राउर मन के हंसुआ भी खोजा थे एंटरटेनमेंट। हाँ, और कुछ डायलॉग मन मोके याद नहीं आवा थे। और भी हमने के कॉमेडियन विलियन मन के जेठो कॉमेडियन फाइट मना है, डायलॉग मना है, ओके भी राउर मन देखे पर भाई। धन्यवाद रहलक डियर दा के जेठो बात बतालक बीराज दाठ इनसे, तो वो भी एक ठो कॉमेडियन के साथ साथ में ही दो एक बात बताई दी। राउरे मन के फिर से जोहार। तो हमारे ई पिक्चर कार्यक्रम में बहुत हंसी मजाक भी होलाक, माने री री शॉट होलाक। तो हमरे कभी कभी मैंने शॉट कार्यक जात रही तो मोरू हंसी लगात रहे, माने चेहरा में हंसी हंसी खिलात रहे। सो हमरे उनके महसूस नहीं करत रही, हमनी माने camera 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 में जे हमरे के हंसी टू दिशा थे उके इथी नहीं गात रहे, सेखन काट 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 रहे, तो हंसा तीसरा चला मैं तो ठीक है हो, ये सब महसूस होत रहे माने। तो हमने फिर भी हमने कोशिश करके हमरे बना ली, बहुत कोशिश कर बाद में हमने के कॉमेडी गुंडा में भी रहे, जैसन जैसन कि 3 जन आदमी के 6 जन कैसन बनाबा, तो कहन मोए जे 3 जन के बीच में कटल से 6 जन नहीं होवन का, ये डायलॉग मोर रहा। और वो है ऐसे छोटे छोटे मोए थोड़ा इंग्लिश पैड हो मोए, और एक ठू रहा जैसन मोए थोड़ा इंग्लिश पैड हो, इठू रहा मोर। तो राउरे मन पिक्चर के अच्छा से देखबा, जे जे मन नहीं दिखा फिर से राउरे मन के लगिन दरवाज़ा खुला है, अब माने जहाँ सो हुई राउरे मन जाए के पिक्चर के देख लेबा। धन्यवाद। राउर मन के फिर से एक बार जोहार। वैसे तो शूटिंग लाइव काले बहुत ही अच्छा लगल मोके, और शूटिंग में जब जाबे शूटिंग पोस्ट में तो फिर जितना भी दुख रहेला सब जो भी रहेला वो सब भूला जाए लागल बने। तो एकटा माने shooting correct time के मजा कुछ और है बने। तो एकटा थोड़ा कौन shooting correct time में जब हमने के हीरो के संगे शूटिंग रहे तो हमने छुड़ी के उठाई जाइला, उठिन के एक सीन रहे हमने के मोर, तो हीरो के और मोर रहे माने मैं हीरो के मारत रहा हूँ, लेकिन हीरो के मैं बोल रहा हूँ कि ओके एक जगह दी रहा हूँ, वो जगह से तो आगे बाटे नहीं आवे कह रहा हो ओके, लेकिन वो बाय मिस्टेक माने 1 स्टेप आगे आए गला, तो जखन मैं ओके मार लो तो कर माने रियल में लग जाए रहे ओके, बेचारा मुके कोनो नहीं बोला कर मैं ओके भाई कहे कि मैं ओके रियल में मार दे रहा हूँ, क्योंकि मैं ओके कह रहा हूँ तो आगे नहीं आवे, क्योंकि वो 1 स्टेप आगे आए गला, तो उटा मोर जखन मैं ओके मार लो सेकंड उटा रियल में लग गला बाड़े, लेकिन वो वसन कोनो नहीं कहला, वो मोके हाइस के कहला बाड़े ए एकोन है दे होएला ऐसा नोसन टाइप बोला, लेकिन थोड़ा मोके बेया लग रहा है पाछे वो निजे बोला थे कि नहीं ऐसा होते रहल कहा थे, तो शूटिंग में तो चले लाए कह सेकंड वसन होला बाड़े। तो रोशन बहुत है माने, और एक एक्शन रहे हमनी के मोर लास्ट एक्शन वाला रहे उकर में डेगेक रहे, तो मोए ओके जब डेगेक गेलो उटा डेगेक रहे हमनी के नीचे उटा सेफ्टी देवाल रहे माने, तो उटा साइड में पोखरी रहे, तो मोके कहला कि तो थोड़ा घूर के डेगबे कहला, ठीक है जखन मैं घूर के डेगलो साइड में पोखरी रहे, मो तो हुने गुड़ी गेलो बाड़े। तो ओसने ओसने होल बाटे काको बार माने थोड़ा ओसन होएला तो, लेकिन मजा लागेला ओहे हिसाब से मजा लागेला। कभी कभी थोड़ा हार्ड वर्क भी करे के लागेला तो थोड़ा निजे के थोड़ा इथी लागेला, है कि नहीं, तो लेकिन मजा आवेला। लेकिन shooting life is best life माने एकदम। तो और भी कॉमेडी में तो बस ये है कि मुझको तो बेस्ट तो लागेला हमनी के डियारे मोर इतने ही रहलक। मैं आगे अथनाथ भाई के दवा तो ओकर बटे से कोनो शूटिंग एक्सपीरियंस है होले बताई। और एक बार जोहर दर्शक मंडली, मैं अथनाथ तिर्की रौरेमान मूवी में देखला और दादा मन तो बताला ने कि मूवी में काम करके कैसे लगेला, मिलजुल के रह के कैसे लगेला, कितना मिस्टेक होत रहे कितना बार एकटा डायलॉग के रिपीट करे के पड़त रहे, कितना बार एकटा एक्टिंग के रिपीट कर करके हम काट काट करे लगा हुआ रहे। तो फिर भी दादा हमनी के साथ दिलक, हाथस नहीं करलक, तो अच्छा से हमनी शूट कर ली और रौरेमान के एंटरटेनमेंट देख ले पर ली। तो मोर किसुमान डायलॉग है रौरेमान निश्चय सुन है, तो मैं एक ठो में से एक ठो फेवरेट डायलॉग के मैं बोले चाहत हूँ। रौरेमान शायद वो डायलॉग के भी भाल पावाला। मैं जितना मैं बाहरे दिख हूँ मोके वह डायलॉग से मोके बहुत हंसाए ना और इथी करे ना और चिन्हे ना, भाई तोर मान भर जे होले हमले छूट देवे, मतलब मालटा मोके भी बहुत पसंद लगलक। तो यही डायलॉगटा माने मोर फेवरेट डायलॉग भी है के और दर्शक मान भी डायलॉग के बहुत भाल पाए ना। तो और एक ठो दूसरा डायलॉग रहे पुलिस के नाम में हीरोटा पिटेला, तो सिनेमा में रौरेमान बुझ पाला देख के जे चीज़टा का हुआ थे। तो मैं कहा तो कि हम मैं तो वो टाइम में बुझ नहीं पाए पुलिस मारलक बोल के सोचलो ना। तो मैं जखन भाई के आलो और हमने के बॉस के जन भाई के मैं बताते रहूँ, भाई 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 एक पुलिस ऑफिसर हमने के आदमी मान के बहुत जोर से धुलाई दिलाक और वो छुरी के उठाई के ले गिलाक ऐसे माने। तो ई डायलॉग के मोके ऐसा लगलक कि मैं माने एक बार एक ठो शॉट में मैं देख पालो। मोके दादा एक बार कहला कि ई टाइप के डायलॉग हुई, तो मैं एके बार में दिलो और उ दिन मोर रहा है पहला शॉट, तो मोके लगला कि मैं कुछ करे पा रहा था रकम। लेकिन दूसरा दिन जखन मोके दूसरा एक्टिंग करे को बार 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 एक टाइम के 7-8 बार पीछे मोके नर्वस अपने आप के नर्वस लगा थे। लेकिन दादा इतना इथी है माने धुर्जो धैर्य के है और नर्वस नहीं करुआलक, नहीं करे के चांस नहीं दिलक। लेकिन मोके अपने आप के फील लगत रहे कि मैं इतना बार एक ही चीज़ का लेकर आता हूँ ऐसे माने। तो जे न हो बहुत इंटरेस्ट लगलक सिनेमा में काम करके और रौरेमान भी सिनेमा के देख के बहुत मजा लगला। तो रौरे सब जन के भी बहुत बहुत धन्यवाद। सबको के जोहार। मैं तो एक्टिंग नहीं कर रहा हूँ, जखान MD साहब पाकड़ी गाछ भीतर ढुकाई दे रहे मुके और फायरिंग करके हमें तो उग्र बुन थे आदमी नहीं, तो फायरिंग कर तो एक्सपीरियंस नहीं खे मैंने चेहरा में मैं 5-6 बार ढुक दो ना मैं MD कहते अरे तो उतना जो ढुक this पीछे बटे नहीं दुखा थे ना का मग पीछे बटे बेग रहा है मैंने से नहीं दुखा। Thank you. तो राउर मन के धन्यवाद दिलो ये वीडियोटा देखे के लिए और कॉमेडी मन कैसन लगलक और जे जे मूवी के टाइम में जे जे मन या तो बताए के सीन के बताए दिलाई का कार कम लगलक राउर मन के बतालक, तो राउर मन के कार कम लगलक उठू कमेंट करके बताबा। और ये वीडियो के बहुत देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद और साथी जोहार।